आज ना भूल चुकते कहीं बीझा यारी ले ना तै संग दिलदार ना खिन सुना रो रो हाल विनेसु इह दर्द शमीम ता भोग वेसू पर गाली याद रखे मुझे महबूब जी फरमाश है अल्लाह रसूल साहब जी तास जे पतन में जो कल दोड़ो पढ़ंदो आहीं उहो ॿुधां काफ़ी तो ॿुधायां भला तवजो हुजे अल्लाह खुश कंदो दुखी असां तोला पोट की असां टिणवण यार चौकी थी चाह मां पंजी असां कर प्यार छकी दई छो हमा सती कंदे सड़ाट अठी दियो चतो तू नोले साण निहार डहलो ॾिसी दे हमें तू गोलो थी गुज़ार राणी उथी रंज मां थियो बादशाह बेकरार हाणे यको न वञे यार मता रुठाई रहिजी वञो आजकल काफी दुनिया में अथव चाह पियण जा यार कम पवे कल पवे परखे दिसजे प्यार पो इश्क जो इजहार अब्द कजे उन्हीं सां आजकल जे दौर में बिस्मिल्लाह आजकल जे दौर में शल न जो खर्च खुटे आशिक वेचारो वेल में पोकियां थी जान छुटे पूरी कंदो पिरिय जी कणक जी वल कुटे या तसारू कड़दो सुंद मां घर जा भाती सब घुटे और रबन सिर लुटे बेली हसीनन पांजे हथ कयो आजकल जे आशिक रखवा जोर नडे ते हाल हबीबा पेश पिरी ना है अंधे मटे ते तोने जंडरो जंडे ते तब आशिक रहन उबाड़ का हुई उम्मीद जही दिल पर में सो बेजार थी बीठो झली दो हुई मुझे खां उन्हीं जो यार थी बीठो उहो भी को वक्त हो जो पल न थी दो हो परे मुखा वठी किया गैर जो पासो सफा निर्वार थी बीठो वेरागी गऊं टहकड़े ता खुद न केरे विधो किस्मत न जे को इश्क जो मिबर हो उहो हकदार थी बीठो प्यार न कर कैसा प्यार न कर चंडिया प्यार कंदे तरली
मोहब्बत खां तू वाक़ुफ़ नाही। वेलकम था कयूं पंहिंजे दिलनि खे मौला इज़्ज़तुद्दीन दौलत जबाल शहनशाह हुसैन अख्तियार कदे मौला हुसैन आबाद सलामत रहो। सोलंगी तीरल सच मजवा थो इश्क करे दिसमा थीवा थो सोलंगी तीरल सच मजवा थो इश्क करे अख्तियार कदे तरली दे प्यार कदे तरली दे प्यार न कर कैसा प्यार न कर प्यार कदे तरली दे प्यार कदे प्यार में बस दो खुदा थी इन दुनिया में न मिली वफात एतबार न कर एतबार न कर एतबार कदे तरली